त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर अउ आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज मोर संग में हवय चांदनी। ये आप मन ला दू चार ठा गाना सुनाने वाला है बाद में। मैं अभी तुमन ला सुनाने वाला हूँ एक ठा कहानी। चैन से जीना है तो मर जाइए, और नहीं मरना है तो फिर नींद की गोली खाइए, और दोनों ही नहीं करना है तो फिर वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कीजिए। संगवारी हो, आज हमारे पीछे में है बैला। वो सोच रहा है कि इनके व्लॉग में आके मैं भी वायरल हो जाता हूँ, इसी कारण से वो ना मेरे व्लॉग में आना चाह रहे हैं जबरदस्ती। संगवारी हो, आज हमन जावत हवन सड़क साइड, काबर कि सड़क साइड ना देख सकथो आज कतना मौसम एकदम, का बोलना चाहिए, एकदम सुहावना हवय। काबर कि आज थोड़ा से पानी सिटिर सिटिर करत हवय। अब मैं अउ चांदनी दोनों कोई जात हवन सड़क साइड, काबर कि सड़क साइड ना थोड़ा से अच्छा लगथे, पानी उनी गिरत रहिथे त। अउ देख ही सकथो हमर घर के ना सबो, का बोलना चाहिए, लकड़ी वकड़ी, छेना वेना मन ला सब ला अंदर करिस हवय चांदनी हा, कपड़ा वपड़ा मन ला निकालिस हवय, काबर कि पानी गिरथे त भींग जथे ना। तुहरो घर के भींग जत होही। संगवारी हो, जैसे कि तुमन मोला जानथव, लेकिन मैं तुमन ला नहीं जानव, अउ तुमन मोला देख सकथव, लेकिन मैं तुमन ला देख नहीं सकव। तेकरे सेती तुमन मोर वीडियो में बने रहा, अउ पूरा डिटेल में तुमन ला बतात हव। ये देख सकथव, हमर संग में जात हवय कुकुर, काबर कि हमर मन के रक्षा करे लगही ना, हमन बॉडीगार्ड रख नहीं सकत हन एको झन बाउंसर। हमन हतका, मतलब, हमर मन के फैन मन तको आवत रहिथे, त हमन बाउंसर रखे हन, ये दे। हाँ, सर। ये दे। ये मोर बाउंसर है, बाउंसर, आसमान बाउंसर। अउ हमन हा अभी वो तो थोड़ा से बिजी हवय, वो साइड जात हे, तरिया साइड थोड़ा से फ्रेश होय बर, त हमन एक झन अउ बाउंसर रखे, एक कलवा बाउंसर। ये किसी के बात को नहीं सुनता है, जिसको पाता है उसको भूंक देता है। इसी कारण से हम लोग अब आ रहे हैं। और फाइनली दोस्तों, अपन लोग पहुंच गए हैं सड़क के पास। देख सकते हो, हमर गांव के सड़क के ना चौड़ीकरण होत हवय। संगवारी हो, देख सकते हो, हमर एक ठा बात मोला हमेशा ये होथे कि हमर गांव में ना, हमर गांव में हो चाहे हमर देश में, विकास के नाम पे मात्र मात्र पेड़ कटाथे। पेड़ कटाए के अलावा कुछ नहीं होय। अगर काकरो घर सेप्टिक गड्ढा भी कराही, मतलब पेड़ कटाही। अब देख सकते हो, जतका कन सड़क बटाथे, कई सैकड़ों के संख्या में पेड़ कटा गिस होही। अभी पता तो हमन लोग कि हसदेव जंगल के 7 लाख करीब पेड़ ला काटत हवय। त विकास तो नहीं होते, लेकिन पेड़ कटात हवय। अब देख, हमर गांव के सड़क बने थे, त कतना कन पेड़ कटिस होही, डोकरी बता। देख, हाँस दिस नहीं, संगवारी हो, बोल नहीं सके आदमी मन ह। मैं बस बोल सकता हूँ। ते पाए मोर वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब करो। अउ हमन जात हवन दो साइड, हमर महतारी ह गंवा गे हवय, हमन खोजे ल जात हन, नहीं चांदनी, नहीं? हाँ, वो हमन ओतका चिल्लात रहे हन, तभो ले सुनत नहीं रहिसे। ते पाए के हमन जात हवन एती बर। संगवारी हो, लेकिन मोर ये बात ला तुमन हा का मानथो, कैसे मानथो, तेन सही बताओ, लेकिन हमर देश में विकास के नाम में पेड़ कटाथे कि नहीं, तेला बताओ। अक्सर तुमन देखथो संगवारी हो कि पेड़ेच कटाही, कहीं भी होही, मतलब पेड़ेच कटाही, कोनो कर पानी टंकी खड़ा होत, मतलब पेड़ कटाही, कोनो कर सड़क बनत हे, मतलब पेड़ कटाही। ये दे जीता जागता स्वरूप है संगवारी हो, आसपास के जितना भी पेड़ रहिस ना, देख सकथो, ओकर दिखत हे, सब पेड़ कटा गे हे। त यही सेती तुमन मोर वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। तुम्हर यहाँ के मौसम कैसने, तेला मोला बताओ, ठीक है। मोर संग में हे दे चांदनी, अउ मैं कर कैमरामैन, जाओ तिरंग में तोर स्लो मोशन बना दो। संगवारी हो, मोर वीडियो क्वालिटी कैसे लगथे, तेला कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो कैसे लगथे, तहू ला बताओ, काबर कि मैं अब्बड़ दिन बाद बनाथव ना, त मोला खुद कैसे कैसे लागे धर लेथे, ठीक है। अउ हमन, अउ ये दे चांदनी, दोनों कोई जात हवन हमर माल खोजे ला। वीडियो में लास्ट तक बने रहो, अउ मिल के खोजथन कहाँ गे तेला, ठीक। संगवारी हो, देख ही सकथो ना, ये दे करा जेसीबी खनई चलत हे भाई, हमर सड़क बनत हवय, काबर के सड़क चौड़ीकरण होथे। ये साइड देख सकथो, व्यू कतना अच्छा दिखत, दो साइड उगे हवय सूरज। तो संगवारी हो, चलो, अब अही ना हमर माँ ह मिले नहीं हे गा, हमर माँ ला खोजे लागही। चला संगवारी हो, हमन एती बर भी आ रहे, लेकिन हमर माँ ह नहीं मिलत हे। ए पर आ डोकरी। हमर महतारी कहाँ गंवा गे हे, दिखत नहीं है। ओतका बेर के हवा करे रहो, ततका बेर के नहीं मिलत हो। गंवाए वाए दिए सब्जी। त का हो हे? ओती गे। कती? कती गे तो मैं जाना था, पर ओती गे हो। कती गे हे, बता ना। उती गे हे, गंवाए वाए दिए। गंवा गे संगवारी हो, फिर ओतका बेरा ल नहीं देखतीस, ओतका बेरा ल नहीं दिखिस हवय, ते पाए के हमन हा ओती बर जात हवन, हमन खोजत हन। खोजे ला आस कि नहीं आय आज? नहीं देखे ला। खोजे ला आस नहीं? हाँ, संगवारी हो देख, नहीं गंवाए रहती त खोजे ल कैसे आतीस? अउ संगवारी हो देख सकते हो, एकदम से पानी गिरत हवय। अउ व्यू कतना अच्छा दिखत तेला बता ले। देखे दे घर ह एकदम खंडहर हवय, एकदम मस्त। अउ हमन ह जात हन अभी वो साइड जात हन, काबर के देख सकथो अभी ना सड़क ह गड्ढा खनावत हवय नहीं। चल, तो संगवारी हो, व्लॉग में लास्ट तक बने रहो। हमन देखथन कतका बेर मिलही तेला, अउ कहाँ गे तेला पता नहीं है संगवारी हो। वीडियो में लास्ट तक बने रहो, अउ चलो चलथन वहीं। संगवारी हो, अभी ले हमर मन के माल नहीं मिले, अब हमन एकदम थक हार के ना घर जात हवन। अउ ये दे मोर संगरा म चांदनी ह, पूछ ले, ओहू ला नहीं मिले। अउ उहीच ला खोजे बर हमन निकले रहेन संगवारी हो, अभी ला नहीं दिखत हे, कहाँ चल देथे। ओतका बेर हवा गरेर नहीं होत रहिस ना, तेकर से पहिली गे हवय ओह। अउ हवा गरेर होइस हवय, तेकर बाद से दिखत नहीं हे, कहाँ उड़ा हे ते पता नहीं है संगवारी हो। अउ हाँसत रहिए तो गंवाए ते नहीं। हाँसे बर कहि दे संगवारी हो एला। वो दिमाग नहीं दिखत एकर म, एहन नहीं है। आजकल के लइका मन ला नहीं संगवारी हो, अपन दाई ददा कोई परवाह नहीं रहय। देख ने, ये दे गंवा गे तभो ले हा हाँसते हवय, हाँसते हवय। ये दे, हाँसतेच हवय। कोई यही नहीं है संगवारी हो, कोई यही नहीं है। नहीं फिर हमर कहाँ है? ओ, चल देख लाहूँ। चल तो देखाबे। चल, त ते ओतका बेर कइसे गंवा गे, गंवा गे करत रहे? गंवा गे कह रहे हैं, वही ठीक एक बोले, जाने वही ठीक रहेगी। वो देख, कहाँ? अच्छा, वहा दे संगवारी हो, वहा दे तुमन ला दिखत कि नहीं दिखत ते नहीं पता। चलो मैं तुमन ला ना घर जगह लेके देखात हूँ। अउ यही कहा थे संगवारी हो, ओतका बेर के हवा गरेर होय, ततका बेर के दिखत नहीं कहिके, त हमन ह खोजे बर गे हवन। त अब एला देख ले, त अब मिल गे हे कि मोला उ कहात होय, उल्टा से कहात होय। तोल बोले हम। काय बोले रहे? इति होही। हाँ। ठीक है। कौड़िया जी भी बोले रहे का? तनी उड़ियाई के खे रहे। चलो। संगवारी हो, ये दे हवय हमार भैरी है। कहाँ चल दे रहे थे वो? कहाँ जाऊँ रे? त कहाँ गे रहे? सड़क में। ये दे। खोजत हवय। ये खोजत हवय, कहाँ चल दे माँ ऐसे के। ये दे संगवारी हो, ये दे हवय भैरी है। अउ एती तेती कहाँ कहाँ चल देथे, अउ एला हमन खोजे ल गे रहे हमन। अउ का? बता तो नहीं जावत। तो नहीं किया। गोठे मन घर पति रही। हमन सुने हैं तो जोर से नहीं कहा, तब वो बहरी हो गई, देखो, बहरी हो गई, हुआ, बहरी हो गई, तो हुआ। तो नहीं बोल सकत, मोर कान तेज है, चल। संगवारी हो, ये दे हवय, वो वहाती बार गे रहेन कहाथे, मटिया घर साइड बैठे ल गे रहेन कहाथे, वो बतावा तक नहीं गे रिसे, अउ डोकरी हे, वो गंवा गे, ऐसे कि कहात रिसे, त हमन खोजे ल गे रहे, हमन कहाँ गे, ऐसे कि, जहाँ वो पारा चल दे, जहाँ ये पारा गे, ऐसे कि करत रिसे, वो डोकरी हे, बिना बताए कहाँ कहाँ चल देथे, कहात रिसे। जा, जा फोटो खिंचा ले डोकरी। तो संगवारी हो, चलो, ये दे अभी अंधियार हो गए हे, लाइन गोल हवय, देख सकथो हमर घर में। अउ ये दे मोर बहू ह सोए हवय। टार्च बर जा, बर जा टार्च, ये दे मोर बेचारा बहू ह सोए हवय। अउ संगवारी हो, देख ही सकथो, ये दे अब लाइन नहीं है, लाइन गोल हो गए हे। तो ये दे हमन हा अब, ये दे एक झन मुँह फुलिया, ये दे संगवारी हो, देख सकथो, ये दे, ये ह अभी चाय बनाथे, देख सकथो, अच्छा वाला चाय बनात हवे, लाल चाय बनाथे। ये दे, ये दे, ये दे। मार दूं। संगवारी हो, देख ही सकथो, मार दूं कि करत हवय। आजकल के घर वाली मन ल ना अपन घर वाला के कोई परवाह नहीं रहा संगवारी हो, एकर कहीं में भों भों के रोवत रहिथे। तो चलो, यही सब बाद हमन जात हवन चांदनी करा, काबर कि अब देखथन का हे तेला। ये दे संगवारी हो, चांदनी है, और ये दे टार्च ल बंद कर देथव, बंद हो गई टार्च, हाँ। चल, अब वीडियो तो संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहो। वीडियो कैसने लगथे, तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ चलो यार, वीडियो ला यहीं तक खत्म करथन, काबर कि हमर महतारी मिल गए हवय, अउ उही ला हमन खोजे बर गे रहेन, ते पाय के हमन वीडियो बनात रहेन। अउ मोर ये बात मन ला कैसे लगथे, तेला कमेंट करके जरूर बताओ कि हमर देश में विकास के नाम पे सिर्फ और सिर्फ पेड़ कटाए जाथे, अउ कुछ नहीं। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करके अपन दोस्त यार कर तको शेयर करो, ताकि जल्दी से जल्दी मोर उ ना 50, 50 नहीं बोलो, 500 सब्सक्राइबर कंप्लीट कराओ। 450 हो गए, 50 सब्सक्राइबर करीब बचे हैं। जल्दी कन 500 सब्सक्राइबर कंप्लीट कराओ और मिलथन फिर से एक नया वाला व्लॉग में। जब तक बर जय जोहार।